ब्रेक के बाद हमर खास कार्यक्रम दिन भर के जबर खबर म आप मन के स्वागत हे। तो अब चलबो सीधा कोरबा, जिहां पाम मॉल म आए दिन विवाद के खबर हमला देखे ला मिलत हे। वही पाम मॉल म फेर के खबर हमला कल रात को देखे ला मिलिस। बता दिन कि जो पाछू दिन नाइट क्लब म मारपीट हो रहिस हे, तेला लेके एसपी ह नाइट क्लब के डांस फ्लोर ला बंद करा दिए हे, तत्काल बंद करवाए के आदेश जारी करे हे। बता दिन कि पाम मॉल म जो ओएनसीजी नाइट क्लब हे, तिहां डांस करत बेरा हाथापाई हो रहिस हे। आप मन जैसे वीडियो म देख सकत हव, तीन बाउंसर मन मिल के तीन युवक के जम के पिटाई करे रहिन। ये ओएनसीजी जो बार हे, ओमा आए दिन मारपीट के घटना हमला देखे ला मिलत हे। बता दिन कि पाम मॉल भी विवादित म हे, एकर लेके पहली हमन ला कई खबर मिल चुके हे। बता दिन कि जब छत्तीसगढ़ यहाँ एक वो होत रहिस हे, कार्यक्रम होत रहिस हे, तो स्कूली छात्रा मन ला यहाँ छत्तीसगढ़ी म्यूजिक म बैन लगाए के बात हमला आगू आ रहिस हे। पाम मॉल के बात हे, जिहाँ छत्तीसगढ़ ला, छत्तीसगढ़ी म्यूजिक, छत्तीसगढ़ी संगीत ला प्रतिबंधित करे गे रहिस हे। तेला लेके लोगन मन मुखर भी हो रहिस हे। पहली हम पाछू दिन के होए घटना ला, का घटना रहिस हे, तेकर बारे म सुन लेथन एक बार। हाँ, बताओ, का समस्या हे आप मन के? अभी एमसीएमआईटी कॉलेज के एनुअल फंक्शन होथे, जेमा पूरा हर राज्य के कपड़ा ला पहिन के रैंप वॉक करना हे। तो ओमा जब सब राज्य ला शामिल करे जाथे, तो छत्तीसगढ़ में इसे का बुराई हे, जबकि ये फंक्शन छत्तीसगढ़ में होथे, तो छत्तीसगढ़ के कपड़ा में का खराबी हे? तो छत्तीसगढ़ी गाना नहीं चलाना हे मॉल में, ऐसे कुछ बात हे। कौन सा मॉल हे? Palm mall. अच्छा। तो अगर इतना दिक्कत हे तो छत्तीसगढ़िया मन ला वहाँ जाए भी नहीं देना चाहिए। तब तो साफ साफ लिख देना चाहिए, ये छत्तीसगढ़िया मन ला आना मना हे। हाँ। तो ना छत्तीसगढ़िया जाही, ना मॉल के बेइज्जती होही। तो जब ये बात ला आप मन सुने हो कि छत्तीसगढ़ी गाना नहीं बजे करके, तो आप मन ला का महसूस करे हो आप मन? अरे, छत्तीसगढ़ राज्य हे, जिहाँ के राज्य, उहें के गाना ला बजाए बर जब मॉल वाले मन मना करत हे, तो तुमन दूसर राज्य के गाना ला काबर बजात हव? तुमन ला दूसर राज्य के संस्कृति ला, दूसर राज्य के वेशभूषा अच्छा लगत हे, दूसर राज्य के भाषा अच्छा लगत हे, लेकिन खुद राज्य जिहाँ तुमन हावा, जिहाँ ला तुमन रहत बसत हव, उहाँ के तुमन ला रास नहीं आथे। ये तो गलत हे ना कि अपन संस्कृति छोड़ के तुम दूसर संस्कृति सपोर्ट करत हव। तो आप मन का चाहत हो अभी? मॉल में जैसे सब संस्कृति ला सपोर्ट करथे, वैसे छत्तीसगढ़ी भी करना चाहिए। वो गाना बजना चाहिए, ओकरो रैंप वॉक होना चाहिए, ओकरो वेशभूषा ला दिखाना चाहिए। नाम बताइए। मोर नाम दिलीप मिरी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना प्रदेश मंत्री। अभी बताएं, क्या शिकायत, क्या मामला, क्या है? जैसे कि अभी जस्ट हमर संज्ञान में आइस हवय कि हमर एक बहनी हवय ज्योति रजक करके, ये ह एमसीएमआईटी में अध्ययनरत हवय और कल 23 तारीख के एमन के एनुअल फंक्शन होने वाला है पाम मॉल में। और पाम मॉल के जो संचालक है और जो मैनेजर है, ओमन के स्पष्ट निर्देश है कॉलेज ला कि छत्तीसगढ़ी भाषा के कोई धुन नहीं बजे, छत्तीसगढ़ी भाषा में कोई कार्यक्रम नहीं होए और छत्तीसगढ़ी भाषा के कोई भी सांस्कृतिक कार्यक्रम वहाँ नहीं होना है करके। ये पाबंदी पाम मॉल के संचालक और पाम मॉल के मैनेजर द्वारा लगाए गए हवय। तो अभी का चाहते हैं? चूंकि छत्तीसगढ़ी राजभाषा 26 नवंबर सन 2007 के छत्तीसगढ़ के राजभाषा घोषित हो चुके हवय, एकर बावजूद भी वर्तमान के जो प्रदेश के सरकार है, कांग्रेस सरकार, वो भी जो अरपा पैरी के धार है, वो भी छत्तीसगढ़ी गाना में है, छत्तीसगढ़ी भाषा में है। वो भी हमर प्रदेश के राजकीय गीत है, जो वर्तमान के कांग्रेस सरकार करे हवय। और इस तरह के छत्तीसगढ़िया मन के उपेक्षा, ये बर्दाश्त से बाहर है। लगातार छत्तीसगढ़िया मन के संस्कृति, कला संस्कृति के उपेक्षा होत हवय। और ये बाहरी संस्थान जो बाहर से आके यहाँ हमर प्रदेश में अपन व्यवसाय चलात हवय, वो मन हमर संस्कृति के उपेक्षा करत हे, हमर संस्कृति ले मना करत हे। तो एकर लिए छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूरा प्रदेश में आंदोलन करही और जहाँ जहाँ इस टाइप के छत्तीसगढ़ी भाषा ला और छत्तीसगढ़िया मन ला दोयम दर्जा में रखही, एकर विरोध करबो। तो जैसे देखा, कोरबा के पाम मॉल विवाद म घिरे हे, लगातार कुछ न कुछ उहाँ ले घटना हमला देखे ला मिलत हे। जैसे आप मन अभी एक बाइट देखा, पुराना बाइट हे, हालांकि छत्तीसगढ़ी भाषा ला लेके उहाँ प्रतिबंध लगा दे गे रहिस हे, जो म्यूजिक बजाना, गाना बजाना प्रतिबंध लगा दे गे रहिस हे, तेला छत्तीसगढ़ी क्रांति सेना नामक संस्था एकर विरोध म उतरे रहिन। हालांकि ओकर बाद एकर अनुमति दे दे गे रहिस हे। और ताजा मामला के बात करबो तो जो पाम मॉल के ओएनसीजी बार हे, तेकर बात करबो, जिहाँ लड़ाई झगड़ा के बाद, मारपीट के बाद एसपी भोजराम पटेल एक्शन म आइस अउ बता दिन कि जो उहाँ डांस फ्लोर हे, तेला बंद करवा दिए हे। बता दिन कि ओएनसीजी बार म एफएल 3 के सिर्फ लाइसेंस हे, जेकर तहत सिर्फ शराब परोसे जा सकत हे। जैसे आप मन वीडियो म देखत हा कि बाउंसर मन मिलके तीन युवक के जोरदार पिटाई कर दे रहिन। ताजा मामला, यही मामला के बाद जो एसपी भोजराम पटेल हे, एक्शन म आइस अउ मॉल स्थित ओएनसीजी बार म जाके वहाँ के मौका के जायजा लिहिस। वहाँ पाइस कि जो वहाँ उमन के पास जो लाइसेंस हे, एफएल 3 लाइसेंस हे, जेन सिर्फ शराब परोसे बर मिलथे, वहाँ डीजे बजाना या डांस फ्लोर जैसे के अनुमति नहीं रहिसे। ओकर बाद एक्शन लेत हुए भोजराम पटेल एसपी ह डांस फ्लोर ला बंद करा दिए हे। तो जैसे आप मन वीडियो म देखत हा, आए दिन ये ओएनसीजी बार म लड़ाई झगड़ा के खबर हमला मिलत रहिथे। लोगन मन के भी कहना है कि अब इतना विवाद होथे तो ये बार ला बंद कर देना चाहिए। ओएनसीजी डांस बार के जो मामला हम बतात रहेन, कोरबा जिलावासी मन ला ए बात रास नहीं आवत हे कि वहाँ आए दिन जो लड़ाई होवत हे बार म, जो झगड़ा फसाद होवत हे, ओला लेकर देखत हुए ओला बंद करे के मांग भी करत हे। कोरबा पॉल मॉल म संचालित ओएनसीजी के तस्वीर आप मन देखत हव, जिहां बाउंसर मन मिलके तीन युवक के जम के पिटाई कर दे रहिन। आए दिन इहां शराब पिए के बाद मारपीट के घटना हमला देखे ला मिलथे। ओकर देखत हुए कल एसपी भोजराम पटेल ह औचक निरीक्षण करिस मॉल के स्थित ओएनसीजी बार के, और वहाँ पाइस कि जो अवैध रूप से जो डीजे और डांस के संचालित करे जाथे, ओला निर्देश देत हुए ओला त्वरित बंद करे के भी आदेश दिहिस एसपी ह। बता दिन कि ये वही ओएनसीजी बार है, जिहां हमला आए दिन दारू पिए के बाद मारपीट के घटना, डांस करत समय मारपीट के घटना ला देखे ला और सुने ला मिलथे।